बहुत ये देख सकत हो, ई हा खेलथे, ई दे, ई दे, ई हा, ई हा। दे। मोला कंझट लाग जाथे संगवारी हो, एकदम ये गेम खेलत रथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं हा शाम को चालू करत हों। शाम के 4:30 हो गए संगवारी हो, अउ अभी काम करत हवों मैं हा। ओदे झाड़ू लगात रहे हवों, झाड़ू वही दे परे हवे ओदे करा। त संगवारी हो, अभी अच्छा से घाम नी करत हे, अउ पानी गिर गे बे रात को, अउ पानी गिरिस संगवारी हो एकदम, अउ करहा गरजत रहिस हे, अब्बड़ पानी गिरिस हे रात कनक। त हमर घर के हालत ला देख सकथो आप मन ह, एकर ना अलकरहा छो गे हे बे, काबर कि ना एकर ह माटी वाला हरे संगवारी हो, तेकर कारण ना एकर ह पूरा अलकरहा छो जाथे, जतर कतर हो जाथे। हा दे, अउ हमर चूल्हा भी देख सकथो आप मन ह, पूरा भीग गे हे बे। त अभी हमन ह ना गैस में खाना बनाथन, अभी चूल्हा में नी जलाथन संगवारी हो, चूल्हा में नहीं बनाथन खाना, है ना। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। मौसम एकदम खराब हे बे अभी भी, अउ कपड़ा धोए रहेन ते मन ह एको कन सुखाए नहीं हे संगवारी हो। ओकर कपड़ा ला भी धोए रहे अपन संगवारी हो, त सुखाए नहीं हे बे, घाम नी करत हे बे एको कनक। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू अउ पूरा देखू ब्लॉग ला, अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। त संगवारी हो, काली हरे नवरात्रि। संगवारी हो, नवरात्रि के उपलक्ष्य में ना हमर गांव में ना राम कथा होही संगवारी हो। त अभी ना ओकर आगमन होवत हे बे। अब ओकर नाम ला नहीं जानो संगवारी हो, मैं ह का नाम हे ते। जगत गुरु सरस्वती नंद का कथे। ओदे माँ ह बतात हे बे नाम ला, माँ ह साइकिल चलात हे, वहा दे साइकिल चलाहूँ कहिके वहा धरे साइकिल। ले त माँ चला साइकिल। चला दूँ। ए, अब बड़े चिखला चिखला हो गे संगवारी हो, गली ह पानी गिरे हे ना, तेकर सेती बड़ चिखला चिखला एकदम जतर कतर हो गे हे बे पूरा। त संगवारी हो, हमर गांव में ना जगत गुरु शंकराचार्य के आगमन होही। त गाड़ी वाड़ी आगे संगवारी हो, आप मन ला दिखाहूँ। अभी ना यही कर ठहरही संगवारी हो, हमर घर कर ना एक ठन बड़े वाला बिल्डिंग हे ना, वहीं ठहरही संगवारी। संगवारी हो, ओदे गाड़ी में आ गे हे बे। मन देख सकथो, एदे घर में रुकही, ये वाला में, ये वाला घर में रुकही संगवारी हो। अउ ना यही पास ना शादी भी होने वाला हे बे, त एदे पूरा टेंट वेंट लगही, अभी तैयारी चलत हे बे। ये पास शादी भी होही संगवारी हो। हाँ। हा दे पूरा गली ल देख सकथो आप मन ह, पूरा जतर कतर अलकरहा छो गे हे पानी के कारण। पानी रोज गिरत संगवारी हो, अभी पूरा पानी मन ह माढ़े माढ़े हे बे, गली मन ल पूरा खराब कर दिस हे बे। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू। ये दे मैं अभी काम करत रहे हाबो, अउ ये कला देख सकथो आप मन ह, अलकरहा छो गे हे संगवारी हो, एकदम पूरा जतर कतर पूरा अलकरहा छो गे हे बे एकदम। हा दे। ए तरफ रेंग नी सकन संगवारी हो, काबर कि ना रेंगबे ना त अउ एकदम अजीब से हो जाही ये पास ह। त ए डहार हमन जादा नइ रेंगत हन अभी, काबर कि ना चिखला चिखला हो गे हे बे, त चिखला मन ह पैर में हो जाही करके ना नइ रेंगत हन ए डहार। अभी सुखाही ना तब ठीक दिखही। त चलो संगवारी हो, काम कर लेथों। एदे झाड़ू लगात रेहों मैं ह, त वीडियो बना लेथों करके सोचे हाबो, त बनात हों वीडियो। वे देख सकथो आप मन ह, कपड़ा मन पूरा एको कन सुखाए नइ हे बे, काबर कि घाम भी नइ करत हे। देख सकथो आप मन ह, बादल हे, है ना। संगवारी हो, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दुहू। अउ आप मन ह सब्सक्राइब नइ करत हो संगवारी हो, वीडियो ला देखथो जरूर, लेकिन सब्सक्राइब नइ करत हो, त सब्सक्राइब जल्दी से कर देव। अउ हमर इंस्टाग्राम के आईडी नीचे में दे देबो, त फॉलो भी कर दू संगवारी हो। त ब्लॉग में बने रहो। सोमनाथ मन ला है, सोमनाथ मन। यहाँ कुछ हो रहा है कार्यक्रम आज? संगवारी हो, आज फिर मौसम एकदम खराब हो गे अउ पानी गिरत हे। आप मन देख सकथो, एदे पानी गिरत हे संगवारी हो। वाह, वो देख ना जी, कतना बिजली चमकत हे। गिरत हे फोकट। त ए कहा रे संगवारी हो, एकदम झूठ बोलत हे कथे मोला। अच्छा लगा, हंसती था। या। पानी गिरत हे। तो पता नहीं चली जी, पानी गिरत हे ते, त हम कथन ते। दिखत का बता, मोबाइल में दिखत हे? हाँ, वो देख। कहाँ दिखत हे? वो दे। कहाँ? मोला दिखबे नहीं करत हे। मोला नहीं दिखत हे, तो संगवारी मन ला कहाँ से दिखी? दिखत हे खुदे, संगवारी मन ला दिख जाथे, तोला नहीं दिखे। अरे, पानी से गिरत हे तो दिखना चाहिए कि पानी गिरत हे। अजी, तो यार देख, एती हे, एती कैसे पोछा नहीं लगा हूँ, देख बता। तो उतना लगा हस बस। संगवारी हो, हा दे पानी गिरत हे, तेर पानी नहीं गिरत हे कथे, मोला झूठ बोलत हे कथे। त संगवारी हो, अभी मौसम एकदम खराब। मैं गेम खेलूं कहा, मोबाइल में हम पूरा होगा ना दे। संगवारी हो, देखो, ये अब्बड़ हेच गेम खेलथे, एला चमकाए करो आप मन ह। बड़ गेम खेलथे, हा ड्यूटी ले आथे ना, तहन गेम खेले चालू हो जाथे एकर, है ना? अभी अउ संगवारी हो, है ना, का कथे, तइसने ले हेबे अपन गेम खेले बर स्पेशल एकदम, देख सकथो, ये दे, उही दे का हरे, नहीं जाने। दिन भर खेलत रहथे संगवारी हो, ये कंझट लाग जाथे मोला। अभी अउ खेलूं कहिके ना, मोबाइल ला मांगत रहिस, मैं नहीं देंव, जा तो मोबाइल। एकदम खेलथे, गेम खेलथे। हाँ संगवारी हो, पानी गिरत हे, एकदम गरजत हे। मस्त मस्त लगत हे, फेर पानी गिरत हे त अच्छा, लेकिन ओकर ह पूरा भीग गे हे संगवारी हो दे। कल से नवरात्रि चालू हेबे, त हमर गांव में राम कथा होही संगवारी हो। अउ ना आगे हेबे, का नाम हे जी, मैं भुला जथों। जगत गुरु शंकराचार्य सरस्वती नंद का जी तो नाम। बड़ा का नाम हे का? अउ संगवारी हो, हमन ह एक ठन शॉर्ट वाला चैनल खोले हवन, शॉर्ट वीडियो बनाथन, तेला ओही में डालबो करके, त आप मन ह वोला भी सब्सक्राइब कर दुहू। हमन ह लिंक डाल देबो संगवारी हो, त जल्दी से सब्सक्राइब कर दुहू चैनल ला, है ना? एला जैसे सपोर्ट करत हो, वैसे वहू ला करहू संगवारी हो। रील बस के लिए। हाँ, ए दे कुछ बोलना चाहत हे भैया, ये बोले नहीं ज्यादा, मैं इच्छा बोलत रहथों, एकदम पटर पटर मारत रहथों। कुछ बोलबे? बोलना था। देख संगवारी हो, एकदम शर्मा जाथे ब्लॉग में आए बर। एला बोलो कि ये शर्माए मत कहिके। बोलबे कुछ? नहीं बोलो तो ते बोल, गेम खेलूं मैं जल्दी। नहीं, मैं नहीं देंव मोबाइल ला तोला, जा। गेम खेलहूँ कथा दिन भर के। संगवारी हो, अभी दिया नहीं जला हवों, 6 बज गे हेबे, अउ 6 बज गे हे त एकदम से पानी गिरत हेबे, अभी अंधियार हो गे हेबे। अंधियार नहीं होए हेबे, पानी गिरत हे। ओ दे, 6:30 हो जाथे संगवारी हो, दे दिखत होही आप मन ला घड़ी में। ओह नहीं जानो काकर घर के हरे ते। देख ले, नाम लिखाए होही। अउ काकर घर खाना खाए बर बुलाए रहिस, बेचारा घर का होही पता नहीं, पानी के कारण सब चौपट हो जही। संगवारी हो, अभी ना मैं ह खाना नहीं बना हवों, सब्जी ह बचे हेबे, बस भात बस बनाहूँ अउ दाल बनाहूँ। सुबह सब्जी बनाए रहे हों ना, ते ह बचे हेबे, आलू अउ बरबट्टी के सब्जी बनाए रहे हवों, वो ह बचे हेबे, त वही ला खाबो संगवारी हो, अउ सुत जाबो चुपचाप, है जी। अउ संगवारी हो, आप मन, मैं बोलत हूँ, ते चुप ना जी। एकदम से बीच में बोल दे सकते हैं, जब बोले ल कहत हूँ, त नहीं बोले संगवारी हो, अभी बीच में बोलत हे भैया। त संगवारी, मैं का बोलूँ, कहा थे मैं भुला गया। संगवारी हो, चैनल लाइक, कमेंट, सब्सक्राइब बोल। हाँ, ओला तो बोल रहे हो ना संगवारी हो, आप मन ह कर दू ना। अउ का बोलत रहे हो, मैं भुला गया संगवारी हो। ए देख ना, भुला गया एकदम, सुरता नहीं। कर लेबे, चल ना जान मैगी बनाना। ले हाँ, रुक ना, मैं याद करत हूँ, का कहा थे ले। संगवारी हो, ब्लॉग बनात हूँ त एला मन नहीं आत होही, तेकर सेती मोबाइल ला एकदम मांगत हे बेहा। यदि गेम खेलहूँ कहिके मांगत हे संगवारी हो, दिन भर गेम खेलत हे। गुरु आथे ना हमर घर, तेकर संग खेलत रथे, दिन भर गेम खेलथे हर लइका टाइप से। लइका टाइप से कब? मैं तो बहुत ये देख सकत हो, ई ह खेलथे, ई दे, ई दे, ई ह, ई ह। दे। मोला कंझट लाग जाथे संगवारी हो एकदम, ये गेम खेलत रथे त। Free fire, free fire. Free fire, free fire कहाथे, दिन भर नाम ला जपत रथे फ्री फायर कहिके। नहीं खेलना चाहिए ना संगवारी हो, गेम अच्छा चीज नो हरे। समझात हूँ तब समझे नहीं हो। वहाँ तो पानी गिरत हे। वाह, तो टाइम पास भी नहीं करना चाहिए, टाइम पास करते वो दे टीवी हे, टीवी हे संगवारी हो, टीवी ला नहीं देखे, हाँ गेम ला देखथे, गेम खेलत हे दिन भर। वहाँ दिल से बुरा लगथे, मैं मत बोले तुम। दिल से बुरा लगथे कहाथे। नहीं लगे जी बुरा, बुरा ते हा। देखना तो जुल्फा मन आँख में आथे। जुल्फ। कुछ भी बोलथे संगवारी हो एकदम से। शरम लाग गे मोला तो। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दूहू, है ना? और कुछ बोलबे ते? मोबाइल दे नहीं। नहीं देन हम। हाँ, संगवारी हो एकदम मोबाइल ना मांगथे, हम ब्लॉग बनात हन, तेल मन नहीं आत हे बे आज। तो बाद में बनाबे ना, थोड़ा मैगी बनाओ, ओकर बाद फिर ब्लॉग बनाबे, तो मैगी बना दे, मैं यहाँ गेम खेलूँ, ओकर बाद फिर बनाबे। मैगी मैं बना लूँ, पहली ब्लॉग बनात हूँ, ब्लॉग जरूरी है, काबर कि संगवारी मन ह इंतजार करत रथे ब्लॉग कब आही कहिके, है ना? त संगवारी हो, आप मन ह अच्छा अच्छा कमेंट करे करो, मैं सबके कमेंट ला पढ़थों, मोला अच्छा लगथे संगवारी हो, कमेंट ला पढ़थों, त आप मन अच्छा अच्छा कमेंट करे रथो, है ना? तोला कैसे लगथे जी कमेंट करथे त? एक नंबर। हाँ, त अउ कुछ बोलबे कमेंट करे करो करके? कमेंट कर दे करो, सब्सक्राइब कर दो, जो मैं सब्सक्राइब नहीं करे तुम जल्दी जल्दी। अउ एकर अउ भुरू के जोड़ी ह कैसे लगथे तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। बोल दे प्यार। त जी तो प्यारे दोस्त, प्यारे मित्र हरे त। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, खाना वगैरह बनाहूँ मैं ह। सब्जी तो बन गे हे बे, खाना बस बनाहूँ संगवारी हो, त ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अउ पूरा देखे करो ब्लॉग ला, काबर कि स्किप करके देखथो तैसे लागथे मोला तो। संगवारी हो, पानी बंद हो गे हे बे दे, त अब ना खाना खाबो संगवारी हो। 8 बज गे हे, रात के 8 बज गे हे बे, त अब ना खाना खाबो हमन ह। अउ माँ मन ह एकर टीवी देखत हे बे, अउ दे घड़ी में 8 बज गे हे संगवारी हो, नी दिखत होही आप मन ला। त अब खाना खाबो हमन ह, खाना बना रहे हूँ मैं ह। त अगले ब्लॉग में मिलबो संगवारी हो, ब्लॉग ला इही कर खत्म करत हूँ। अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। त चलो, ब्लॉग ला इही कर खत्म करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।